नमस्कार प्रणाम। हम खेसारी लाल यादव उर्फ छपरैया लमड़ा हमनी के रउरा सबके बीच में बहुत ही मजेदार फनी वीडियो लेकर आइल बानी जेकरा के रउरा सब सुनी और मजा ली। हंस के सवारी महतारी सरस्वती जी के ब्रह्मा के दुलारी के विनती कर जो रहे। हंस के सवारी महतारी सरस्वती जी के ब्रह्मा के दुलारी के विनती कर जो रहे। आ चरण में शरण दी वरण करी हे माई हरि ना आहार भरी मन में अंजोर है। जननी चुनार सोहे आसन कमल मोहे आ कर के किताब करे करम के सोर है। चननी चुनार सोहे आसन कमल मोहे आ कर के किताब करे करम के सोर है। आ सुनी ले सुरेश आ महेश के गणेश के हूँ आ पावेला न था सुर सरिता के तोर है। बुझनी किरण हिरन गुण ज्ञान के कुलाच कहीं किरण हिरन गुण ज्ञान के कुलाच कहीं हमरो अजुरिया में भर दी अंजोर है। आ दिही न विवेक बुद्धि सुधि दिही मनवा में आ लोग लोगे बीच होके नहीं आ सजोर है। तनवा बा राम नियर मनवा रावण का है तनवा बा राम नियर मनवा रावण का है। काहे बा परनवा में कंस मुँह जोर है। आ धरती से भार के मिटावेला हे शारदे बनाई बाल वृंद के कन्हाई चित चोर है। विधा के देवी बिना वादनी कहाई ने तो विधा के देवी बिना यादनी कहाई ने तो सुतल हिया के तार दीना झकझोर है। आ दोनों साझे सुमन चढ़ाई गोहराई हम आ भोर भिनुसार होई होई के विभोर है। तुलसी महान सुरसान रौर नगरी के तुलसी महान सुरसान रौर नगरी के आ रौरे दया के नहीं बाटे और छोर है। आ कविता के फुलवा अक्षर के अछतिया आ कहेले पवन स्वीकार करी मोर है। बुझनी ए पवन भाई रौरा के बता दी कि भोजपुरी है अमृत बानी भोजपुरी है अमृत बानी फुलवा है मानसरोवर के आ कबहू है गंगा के पानी आ भोजपुरी है अमृत बानी। बुझनी ह फागुन के रसगर बेयार फागुन के रसगर बेयार ह सावन भादो के फुहार आ सूरज के रंग सुनहरा इहे ह चनवा के चानी आ भोजपुरी ह अमृत बानी। जन्नी बसुरी ह किशन कन्हैया के बसुरी ह किशन कन्हैया के भक्ति ह राम रमैया के आ सागर से धीरे गंभीर हवे आ केहू से ना ताना तानी आ भोजपुरी ह अमृत बानी। भारत भुई के जन्मली मारिशस जाके पनकली आई सुरीनामा गुयाना तक चमके चमचम सुकवा खानी आ भोजपुरी ह अमृत बानी। तुलसी के कबहू नमता ह बाबा कबीर के समता है। ए पवन भाई तुलसी के कबहू नमता है बाबा कबीर के समता है। आई भिखारी ठाकुर के सपना है कश्यप जी के ह कुर्बानी। बुझनी भोजपुरी है अमृत बानी। भोजपुरियन के पहचान हवे कुल पूर्वियन के शान हवे। पवन भाई भोजपुरियन के पहचान हवे कुल पूर्वियन के शान हवे। आ त्यागी है बड़ा सबुरी है वीर करण जैसन दानी भोजपुरी है अमृत बानी। बड़ मेल जोल के भाषा है सबके स्नेह के आशा है बड़ मेल जोल के भाषा है सबके स्नेह के आशा है। आ जन जन के जोड़े वाला अपने जैसन एक रोजानी। बुझनी भोजपुरी है अमृत बानी। बुझनी सब्सक्राइब करे।